तेरे माइक ना ले ले। अब चलो तनी हम कुछ अपना गीत के ओर। हाँ गोलू राजा में आओ तनी कहे का मतलब है सब गीत हमारे हम बाकी तनी बनी हमार तो एक घड़ी भोजपुरी के जगत में आंसू बाबा सांप बिछी के हाल भइल बा। हमारा नयको सुनावे के बा अब पुरानको सुनावे के बा अब को बीच बीचों मारे के बा। ऐसे कि मार्केट में रहे खातिर सब दुकानदार अपन अपन हर तरह के आइटम रखब। हाँ बाकी है बा कि तनी अश्लील नहीं खे रखे के। अश्लील जो है रख देबो तो हमारा पति हो जाए। हाँ जी हाँ बाकी पैसा 1 रुपया ना कमाई भाई बहुत कमाई सही बा। हम माई के कृपा बहुत बा जब ले जियब तब ले बेड़ा पार होत रही। गाँव भ के लइका हाँ जी ऐसने लड़की पर मरत तरह से। और वीडियो दिखाओ तो हमरा सिन्हा तक कौन गाना हो सुन के बताओ जा कौन हो। वाह अच्छा चांद के अंजोरिया वाला ये तो जब एक्सीडेंट मैंने गोली लग रहा हो घर के हाथ में बा कौन कौन गाना है। अच्छा हम सुना दे बरूरा सब रही ना बस हम तो कहब कि खड़ा बानी जौन कुर्सिया खाली में बैठ जालो। ठीक धन्यवाद। गाँव भ के लइका एगो नया गीत सुनल जाओ फिर हम सब सुना दे जौन फरमाइश बा। गाँव भ के लइका एगो लड़की के देखले से हितई में आई रहे तो सोचले सके एकरा से बात विचार कही जाओ। हाँ जी तो इतना ना घमंडे फूल रहे कि चेहरा उदास रहे हाँ हाँ मुंह सुखाई रहे। ओ तो 4 गो 5 गो लइका तू यही पर मरता रहो। सूखा फल इहो ना छोड़बलो इहो न छोड़बा जा हमार बतिया सुनल जाला। अब हम कहतनी निमन चितने लागल बड़ा। जखमी जी गाँव भ के लइका जाके सोचले सकी तनी मनी लड़की से बात करी हाँ जी तो छुअहू ना दी हम तनी मनी रोल करे के भारती जी। तो 4 गो मित्र हमारा से मिले लेके गोलू राजा हाँ जी आई भानु दुबे जी आलू दुबे जी भानु दुबे हमारा के गोली मरले रहले। उनका द्वार पर रही ना हम सफाई दे देते हैं। उनका द्वार पर जो उनकर मित्र आई रहे उनका हथियार से उ चलौलन चाहे ना चलौलन हम आजो नहीं कन्फर्म लेकिन जरा हथियार से लागो रहे आज दुनिया में भी नहीं खन रुआ पता कर ले। हम कुछ नहीं कैले वो अगर गलती कैले हुई है चाहे अपने कारण से उनका के भगवान सजा दिले बड़े। भानु दुबे के गलती नहीं के केहू द्वार पर बोला के गोली हमारे वो हमारा इस कलाकार के जब पैसा के पीछे भगवे ना कोई का कर भानु दुबे कहता ना जपत रही बुझाता जे अब हमरो के एनिए बियाह के अगुआ बनी है हमारा। बाकी बलिया के धरती से हाँ जी घटना अलग चीज बा लेकिन जानिए कि 25 गो प्रोग्राम बलिया जिला में बा। हमारे बलिया जिला से बड़ी हम कमैनी प्यार दुलार के संगे संगे पैसा भी। तो 4 गो मित्र अइले जब हमारा भी कार्ती हाँ जी तो धैले से हमारे हाथ बाकी गोलुआ ते ही बता सकले कि काहे उदासल बिया। काहे तो हम तो 2 मिनट में बागेश्वर भाई लेखा पढ़ ले मनवा के बतिया। सही बा बागेश्वर भाई लेखा बागेश्वर महाराज जी हाँ जी समकक्ष बनी तो बड़ भाई सही बा लइका कहता का कहता कुछ ऐसा ऐसा बात बोलो जी यूट्यूब वाला भाई खाती सही व्यूअर के काम आ जाए। हाँ जी लइका बतावता का हो कि ऊपर वार भइल बाना अरे बुखार भइल बा
उपरवार भइल बा ना बुखार भइल बा हाँ आखिर भइल का बा का बा हम बता दी देही में दर्द भइल बा तो खाली देही के दर्द है फिर हाँ जी वो करो से निमन का कि ये हा बाबा अरे छौड़ी से पूछो ये करा प्यार भइल बा। छौड़ी से पूछो ये करा उपरवार भइल बा ना बुखार भइल बा उपरवार भइल बा ना बुखार भइल बा। काहे अपने दीदी के यहाँ देखो तारे आगे आगे ना जीजा जी और देखो कि ये हा का मैना ए मैना अरे किए हा अरे छौड़ी से पूछो नथुनी सिंह जी के हाँ जी जोड़ीदार मुन्ना सिंह जी बड़ी सुंदर बात कहले बानी सही बात कि पहले के लोग सुने खातिर जात रहे हाँ पहले के लोग प्रोग्राम सुने खातिर जात रहे हाँ जी आंख बंद भी है हाँ मुड़ी नीचे बा मने मने डोलत अरे आज के लोग देखे खातिर जाता बाबा बाकी आज भी हमें कलयुग में सुनावे खातिर बानी सही बात एक लाइन उनके गीत गाई जे हमनी के बीच में नहीं थी ना लेकिन उनकर गीत अमर बा वाह आ हर लड़की गायिका के वैसने बने के प्रयास करे के चाहिए हाँ जी कौन गीत है चंद्र भैया कौन की दिल में तुझे बिठा के कर लूंगी बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके आए दिल में तुझे बिठा के कर लूंगी मैं बंद आंखें, पूजा करूंगी तेरी, होके रहूंगी। ए हो कवली सब सारे प्यार भरा, ए हो कवली सब सारे प्यार भरा। बहुत बात है प्यार में संबंध जहाँ होला ये तो मंच के श्रृंगार हो पैसा हाँ जी अब पैसा जीवन में सबका जरूरी भी बा लेकिन हर्षित बाबा रौरा नु बताए कि हम पैसा पाइल बनी कि संबंध निभावे आई बनी संबंध निभावे आई बनी सही बात संबंध से बढ़ के जीवन में रुपया नहीं खे ना हम ही भोजपुरी में एगो गायक बनी जान ली हाँ जी कि हमारे कोनो पैसा तय नहीं खे आज ले कि हम कई लाख पर जाइला कई लाख पर जाई हाँ हाँ हम सबका खाती बानी गरीब खाती अमीर खाती कलाकार खाती सबका खाती ना ना तनिको ना ना तनिको ना तनिको रह जा भाई कि ये हो ई सब लइका कहता लइका कहता का कहता प्रेम कैले बड़ा जीवन में कि ना चार हाली कि चार गो से प्रेम करे लायक लागत रहे
प्रेम कैसे चिन्हाई कैसे? आ लड़की के अगर प्रेम भइल होखे हाँ जी। तो मन के बात एकरा कैसे जानल जाई? कैसे कैसे? ई कही तो ना, कुछ बात कहे के पड़ेला हाँ जी। आ कुछ बात बिना कहले बुझा जाला। सही बात। हम इनकर मन के बात जान गई। जुल्फ लहरात बार खौनाइल बहो, जुल्फ लहरात बार खौनाइल बहो। भैया ए चंदन भैया, ए चंदन भैया, है ने आवो, बाबा से कष्ट मत करावो, तू पियाव, गुरु के सेवा करे सीख, तू चलाव, तू चलेब तो अच्छा लगे। बाबा ना ना बाबा से मंगल। ठीक बरौरा गिलास चलाई, बाकी चाय ही दी है। सही बात। जादव जी में दूध शोभेले रौरा के ना। जुल्फ लहरात बार खौनाइल बहो, जुल्फ लहरात बार खौनाइल बहो। आँखी हो सब मुँह मुरझाइल बहो। जुल्फ लहरात होखे हाँ जी। आ बार खौराइल होखे, हाँ अखिया हंसत होखे सही बात। आ मुहावा मुरझाइल होखे, हाँ तो जान जाए के बा का कि दिलदार संग कौनो हाँ जी। कि दिलदार संग रात गुल जार भइल बा ये हो, औरी से पूछो एकरा क्या भइल बा। हिंदी में भी हम उहे बात के याद करीला जौन आज नइखे हो। हाँ ये भोजपुरी से नु हमनी के सब चीज मिलल बा, सही बात। धोती कुर्ता, घर द्वार, महल अटारी, महल अटारी, गाड़ी छकाड़ा, ठकारा, सब भोजपुरी से। ना तो हमनी के पूछे वाला बा। कोई ना। ए भारती जी जानत तनी, जब हम नर्सरी क्लास में रही नु हाँ जी। तो घड़ी सीडी के जमाना रहे, सीडी के। सही बात। वो घड़ी एगो टी सीरीज कंपनी रहे, बड़ी फेमस, आज भी बा। बहुत बहुत। वह सीडिया जौन ढुकावल जाए आ ललका डाबल जात रहे, आ दाबल जात रहे। हाँ हाँ। वही गंगा कंपनी में टी सीरीज के बाद गंगा कंपनी हाँ जी। जोना में गायत्री ठाकुर जी के या धुरान जी के दुगोला भई रहे, तंबू उखाड़ मुकाबला। सही बात। वो में एगो गाना रहे, कितना सुंदर हारमोनिया पर लेडीज गोले रहे। कौन? भारती जी के मन के बात है। हे जान ए जा। अरे भाव से, भाव से, भाव से। अरे इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, ऐसे ना जैसे हम करत हनी, ओ सही करी। जैसे हम करतनी करबू तबे नु मजा आई। सही बात। अरे इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, अरे इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा। जी हाँ, हाँ जी हाँ, ये हाँ बगली से फिर से हमारा गार्जियन ऋषिकेश पांडे जी और का भारती जी आगे चलो।
तनी राह में चलो तो तार हम चाल चेक करब। सही बा अगर गबड़ा जेबू तो जान जेब की कुछ भइल बा। ओ चल के देखाओ। मान लो कि बलिया से बक्सर पैदल जाए के होखे तो कैसे जाइबू? कैसे चल के दिखाओ। ना घबराता चल डगर में देख डगमा चले डगर में देख डगमगाता टे हो। हाँ जी एगो छेना ले आइल बानी, खइबू कि ना खइबू? ओ पनीर वाला गोलका ह पियाओ ह पियाओ। पलक ना खाई ना खाई। पलक तोड़ हो एकर छेना न मुंह में घोटाता हो। एकर छेना न मुंह में एकर छेना न मुंह में घोटाता एकर छेना न मुंह में घोटाता हो। डगर में देख डगमगाए लागल हाँ जी आ छेना न घोटाए लागल तो जानी जे कुछ भइल भइल बा। का भइल बा? का भइल बा एकर सीना एकर सीना जवानी सवार भइल बा। एकर सीना पर जवानी सवार भइल बा। कि ये हो अरे छौड़ी से पूछो एकरा प्यार भइल बा। एक लाइन और बा कि ये हो अरे पगली के लगली बीमारी का करबे खाइए जीव काम हमार नजर तोहरे पर बा। सही बा हे तरी करते जान तनी कैसे कैसे आओ हेने कि ये हो अरे पगली के लगली बाबा बीमारी नु हो अझारा वाला बाड़े ओ झई शिकारी नु हो कि गोलू संगे चौगुन हो जाई का भैया? चौगुन मारल जाओ ना कि गोलू संगे अरे संझे में कारोबार भई बा। जय हो किए हो हमार आवाज निर्जल ले बीतल किए हो अबीर लगा के अरे छौड़ी से पूछो एकरा जय हो अरे छौड़ी से पूछो एकरा अरे प्यार भई किए हो उपरवार भइल बाना आरे बुखार भइल बा ए हो छौड़ी
से पूछा एकरा जर भइल छौड़ी से पूछा एकरा जर भइल छौड़ी से पूछा जर भइल छौड़ी से पूछा एकरा